सोशल मीडिया जो है, वाकई में अगर कोनो वीडियो आप मन डाल देव, लोगन ला पसंद आ जाए तो रातों रात वायरल हो जाथे अउ बनैया लोगन मन स्टार तको बन जाथे। अउ ठीक कनक साहू के संग में भी जो है यही होए हावे। तो आप मन कौन कौन से गीत सबसे ज्यादा गात हो? काहे कि पापा रफ़ी साहब के गाना गात रहिस हे, त ज्यादातर मैं रफ़ी साहब के गाना गाऊँ और लता जी के गाना गाऊँ। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे, छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़थे आगास, करथे बिरछा मा बास। स्टेज में जाथो परफॉर्मेंस करे बर, स्टेज में पहुंचथो तो घबराहट होथे, डर लगथे? नहीं, स्टेज फियर तो पहले से भी नहीं रहिस हे, मतलब जब मैं छोटे रहे हूँ तेन समय भी नहीं रहिस हे। में कभी गाना ऐसे गुनगुनात गुनगुनात कभी घर में कोई टोके रोके कि बस हो गया, अब बहुत ज्यादा होथे करके? नहीं, अइसना तो कभी नहीं होए, जबकि मैं जब नहीं करता हूँ तब मोर मम्मी खुद बोलथे कि तैं कर। मैं चाहता हूँ कि मैं छत्तीसगढ़ के सांस्कृतिक सब कल्चर ला लेकर मैं आगे बढ़ाऊँ और पूरा देश भर मा, पूरी दुनिया मा अपन नाम, अपन परिवार के नाम और पूरे छत्तीसगढ़ का नाम रोशन करूँ। काबर कि कनक साहू जो है मोबाइल ला नहीं चुने और स्टेज ला ही चुनी। पर आगे आप मन ला ये कहे जाए कि आप मन ला जो है सिंगिंग छोड़ना है, एक्टिंग करना है, तो दोनों में से चुनहू कौन ला? मैं दाई के पहुना साजे, पहुना ऊपर दाई बिराजे, दाई के संग मा भैरव साजे, भैरव संग लंगूर विराजे, अंजस मंजस कुंज निवारे, धर्म ध्वजा लहराए, लहराए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ, सेवा में बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। अपन जो है ये कंपटीशन भरे ये जमाना में, ये दुनिया में खुद ला कैसे प्रूव करी कनक साहू? हमर छत्तीसगढ़ के धरती हीरा आय हीरा, और यहाँ के धरती ले सिर्फ सोना नहीं उगे, बल्कि यहाँ के धरती ले जो है हर दिन नवा नवा सपना उगथे, अउ हर दिन नवा नवा आवाज निकलथे, अउ हर दिन जो है नवा नवा हुनर निकल के आघू आथे, जउन हा देश भर मा लोगन मन के अंतस ला छू लेथे। हाँ संगवारी हो, हमन ये मानत हन कि हमर छत्तीसगढ़ के जउन पहचान हवे, ओहा एकर जल, जंगल, जमीन अउ इहाँ के मेहनत कश लोगन मन की वजह से हावे। फेर हाँ संगवारी हो, ये बात ले बिल्कुल भी इनकार नहीं करे जा सके कि इहीं के माटी ले, इहीं भुइयां ले जो हे छत्तीसगढ़ से अइसने कतनो कलाकार मन हावे, जउन मन हा नीचे स्तर ले ऊपर उठिस हावे। हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ ला जो हे कलाकार मन के जन्मभूमि कहे जाथे। इहिचे के अइसने कतनो कलाकार मन हावे, जउन हा जो हे छोटे स्थान ले निकल के गांव, गली, कुरिया अउ छोटे मंच से निकल के जो हे आज बड़े-बड़े मुकाम ला पाए हावे। अउ इही कारण हावे कि हमर छत्तीसगढ़ ला सबले बढ़िया कहे जाथे। त संगवारी हो, आज जो हे बहुत ही सुग्घर दिन आय, अउ ई सुग्घर दिन म जो हावे हमन हा आप मन ला बहुत ही सुंदर, बहुत ही खूबसूरत एक व्यक्ति से हमन आप मन ला मिलवाना चाहत हन, जउन हा अवइया बेरा में एक बहुत बड़े मुकाम हासिल करने वाला हावे, अउ एकर शुरुआत हो चुके हावे। संगवारी हो, कोनो भी चीज के जो है उमर भले ही छोटे क्यों ना हो, लेकिन अगर हुनर हो तो वो कोई भी काम जो है छोटे नहीं रहय। यानी कि हमन एक आप मन ला एक ऐसे शख्सियत से मिलाना चाहत हन, जेकर मन के उमर भले ही कम हावे, लेकिन हुनर, हौसला अउ सपना बहुते बड़े हावे, अउ ओकर नाम हावे छत्तीसगढ़ के कनक साहू। तो सबले पहली कनक साहू से आपो मन के मुलाकात करा देथन। तो ये सुग्घर बेरा में जो है हमर संग में मौजूद हावे कनक साहू, जउन हा छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के रहने वाली हावे। तो कनक साहू, सबले पहली ठिया छत्तीसगढ़ न्यूज़ में बहुत बहुत स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद हे आप मन के कि आप मन यहाँ मोला बुलाए हव। अउ मोर नाम हे कनक साहू, मैं 13 साल के हव, कक्षा 8वीं में पढ़त हव। मोर पिता के नाम हे योगानंद साहू, मोर माता के नाम हे महिमा साहू। तो जैसे कि आप मन अपन परिवार के बारे में भी बताओ, तो कनक साहू जउन ह 13 साल के हावे, त आज जो है बड़ सुग्घर बेरा आय, ऐसे में दर्शक मन यहू जानना चाहत हे कि कनक साहू हा कोन ए, का करथे, अउ जेन गायकी ले आप मन अभी धीरे-धीरे प्रसिद्ध होवत हावो, देश विदेश में जो है आपकी आवाज़ आज बुलंद हो गया हावे, लोगन मन आपकी आवाज़ ला सुनत हावे सोशल मीडिया के माध्यम ले, त आप मन के बारे में थोड़कुन बताओ। मैं हा जब 3-4 साल के रहे हव, तभी से, काहे कि मोर पापा गाथे, त ओखर ले सुन सुन के मैं सीखे हव। अउ मोर पहली गुरु तो मोर पापा रहिस हे, ओखर बाद मैं पुष्पा त्रिपाठी मैम, नरेंद्र सर, गणेश मेहता सर, पम्मी सर, इन सब से मैं हा सीखे हूँ। अउ ओखर बाद अभी मैं बहुत सारे कॉम्पिटिशन, सीजी आइडल वगैरह के विजेता रहे हूँ। अउ मोर जो अभी वीडियो हे, जेन हा बहुत वायरल होए हे, तेन हा 3 दिन मा 30 मिलियन क्रॉस कर दिए हे। त तेखर बर बहुत बहुत धन्यवाद कि आप मन इतना प्यार अउ सम्मान दिए हो। धन्यवाद। बहुत ही बढ़िया। तो आपके जो एक एक गीत हावे, जब मैं सोशल मीडिया में आपके अकाउंट ला देखत रहे हूँ, त बहुते ज़्यादा जो है हर वीडियो बहुत वायरल होए हावे। आप मन मंच में घलो जो है कार्यक्रम में आप मन अपन प्रस्तुति दे हावो, तेला देखे हावो। लेकिन आप मन जैसे बोले हो कि 3 से 4 साल की उम्र आपकी रिहिस हावे, तब ले गायकी के शुरुआत होए हावे। तब मैं वो पहली गाना ला ही सुनना चाहूँ कि कौन से वो गाना रिहिस हावे, जौन ला जो है कनक साहू हा गा के आज यहाँ तक पहुँच चुके हावे। मोर पहली गाना रहिस हे, एक ठन रफ़ी साहब के एक कॉम्पिटिशन रहिस हे, जेमा हमन ला गाना गायन रहिस हे। तेमा मैं सेकंड आए रहे हूँ। अच्छा। मोर फर्स्ट कॉम्पिटिशन मा, त ओमा मैं गाए रहे हूँ, आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रस्ते में यादें छोड़ जाता है, आदमी मुसाफिर है। अरे वाह, बहुत बढ़िया। तो जब ये गाना आप मन गाए रहे हो, तो सबले पहली मतलब का सोच के गाए रहे हो, का कुछ मन में रहिस हवे गाना गाए के समय? ओ समय तो इतका छोटे रहे हूँ कि अभी कुछ याद नहीं है। हाँ। ओ समय के तो ऐसना रहिस हे कि पापा ले सुन सुन के ही सीखे हों, त अब जो मतलब ओहा रफ़ी साहब के गाना गाथे, त रफ़ी साहब के गाना कॉम्पिटिशन में भी गाए रहे हों, अउ ओखरे ले मतलब सीखे रहे हों, काहे कि पहला गुरु तो वही है। अउ ओही ह मोला मतलब स्टार्टिंग में हमन हारमोनियम लेके बैठन अउ ह मोला सिखाए, ओखर बाद फिर मैं हा म्यूजिक टीचर से सीखे हूँ। अच्छा, मतलब म्यूजिक टीचर से ही आप मन सीखे हावो और सबले पहली गुरु जो है आपके पिता रहिस हावे। तो जब आप मन घर में रिहर्सल करत हो फिर हर एक गाना के कि कैसे कौन गाना ला गाना हवे ऐसे करके, तो आप मन कौन कौन से गीत सबसे ज्यादा गात हो? ओ दरी मैं मतलब बहुत छोटे रहे हूँ त इतका तो ज्यादा याद नहीं है। हाँ। बाकी मतलब ओ समय काहे कि पापा रफ़ी साहब के गाना गात रहिस हे, त ज्यादातर मैं रफ़ी साहब के गाना गाऊँ और लता जी के गाना गाऊँ। अउ ओही मन ला मैं अपन गुरु समझथौं, अउ ओखरे मन से गाना ला सुन सुन के सीखथौं और ओमन के गाना ला करे के कोशिश करथौं। अच्छा, बात जैसे लता मंगेशकर जी के आप मन आज करत हावो, बड़ सुरता हमन करथन, काबर कि ओहा जो है सुर के धनी रिहिस हावे। ऐसे में हालांकि हमर बीच में नहीं है तो का होगे, लेकिन आज जो है ओखर मन के आवाज आज भी लोगन मन के दिल में बसे हावे, ओखर मन के नाव आज भी जो है अंतस ला छू डारथे। त सबले पहली जो है अब यही चाहत हन कि अगर बात लता मंगेशकर जी के होगे हावे, तब ओकर मन के कोनो ऐसे गीत जेन ला आप जो है अभी हमर दर्शक मन ला सुनाना चाहो। हमको मिली है आज ये घड़ियाँ नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले। बहुत बढ़िया, बहुत ही सुघर और बहुत ही अच्छा गीत हावे। और जब भी एला हमन सुनथन, त वाकई में एक अलग ही जो है फीलिंग वो मन में आ जाथे। तो कनक साहू, आप ये बताओ कि अतेक छोटे से उम्र में जो है आप मन गायकी के शुरुआत करे हावो, फिर अभी की अगर बात करन त आपकी उम्र सिर्फ 13 साल के हावे। ऐसे में आप मन ये संगीत जगत ला कैसने देखथो, अउ आप मन का सोचथो कि अवैया बेरा में कनक साहू जो है कहाँ तक जाना चाहत हवे? और रही बात छत्तीसगढ़ के माटी ले निकले आप एक नोनी हावो, त छत्तीसगढ़ के नाम ला कहाँ तक रोशन करना है, का कुछ सपना हावे? मैं चाहत हूँ कि मोर करियर ही मैं म्यूजिक में बनाना चाहत हूँ। और मैं चाहत हूँ कि पूरा दुनिया मोला जाने, जैसे कि लता जी ला सब झन जानत रहिस हे। और जैसे ओखर गाना ला सब झन आज भी याद करथे। त मैं चाहत हूँ कि मैं छत्तीसगढ़ के सांस्कृतिक सब कल्चर ला लेकर मैं आगे बढ़ाऊँ और पूरा देश भर मा, पूरी दुनिया मा अपन नाम, अपन परिवार के नाम और पूरे छत्तीसगढ़ का नाम रोशन करूँ। बिल्कुल, जैसे कि कनक साहू ह अब कहत हावे कि भाई अवइया बेरा में जो है अब छत्तीसगढ़ के जो बड़े-बड़े कलाकार मन हावे ना, ओखरो मन के नाम के लिस्ट में जो है एक समय के बाद कनक साहू के नाम जो है बहुत जल्द आने वाला हावे, अउ आवत भी हावे, काबर कि कोशिशें ही ऐसे चलत हावे कि वाकई में एक सुग्घर आवाज, यानी कि जैसे हमर छत्तीसगढ़ कला के जन्मभूमि हावे, त वैसने ही जो है यहाँ पे एक अउ कला हा जन्म ले चुके हावे, नवा सपना, नवा उदीम के संग मा, तो बहुते तारीफे काबिल भी हावे। त अब जो है लगातार हमन बातचीत भी करबो अउ आप मन ला गाना भी सुनाबो कि आखिरकार जो है कनक साहू का-का करथे अउ कौन-कौन से जो है गाना गाथे। त आप मन जब प्रैक्टिस करथो, त वो टाइम का कुछ वो रहिथे, का इंस्ट्रूमेंट में प्रैक्टिस करथो, या फिर आप मन जो है ऐसी बस होमवर्क करत-करत या खाना खात-खात या कुछ करत-करत आप मन गुनगुनाथो? नहीं, संगीत एक ठन अइसना चीज है कि ओखर ला बहुत मेहनत चाहिए। अउ तेखर बर मैं बचपन से ही मतलब जो सीखे हौं, तेमा जैसे जो अलंकार होथे, जो पलटा होथे, तेन सब ला हारमोनियम मा प्रैक्टिस करथौं। अच्छा। अउ मतलब मैं कोशिश करथौं कि डेली रियाज हो जाए, अउ डेली होथे, मतलब अब काहे कि स्कूल जाना पड़थे, त थोड़कन ऐसा रहिथे कि अब जल्दी स्कूल बर जल्दी उठे ला पड़थे, त सिर्फ रियाज बर मैं 5:30 बजे उठे ला पड़थे मोला। अच्छा। त हारमोनियम के साथ करथौं। हारमोनियम के साथ। अच्छा, ये भी सुने हौं मैं कि जउन लोगन मन ह गाना गाथे तो घर वाले हो या म्यूजिक टीचर हो, खाए पिए बर थोड़ा रोक टोक करथे, ये मत खाओ, वो मत खाओ। तो ऐसे कुछ है का कनक के साथ में कि गुपचुप नहीं खाना है, फल्ली नहीं खाना है, या ऐसे कुछ है का? या फिर प्रॉपर डाइट होही कि नहीं, मोला ये खाना है और यही मोर जो प्लान है, ऐसे करके कुछ? ज्यादा अइसने रोक टोक तो नहीं है। हाँ। काहे कि मोर पापा बोलथे कि ज्यादा ये सब रोक टोक से कुछ नहीं होए, हमन ला मेहनत करना चाहिए, मेहनत करे से रंग तो आहीच हे। हाँ। अउ रहे बात गुपचुप वगैरह के, त मैं ही थोड़कन ऐसे थोड़कन परहेज करथौं कि थोड़कन कम खाऊं। अच्छा। अउ ज्यादा तो ऐसे कभी-कभी खाथौं। हाँ। बाकी ज्यादा ऐसे रोक टोक नहीं है घर में। रोक टोक नहीं है। अच्छा, म्यूजिक जगत के जैसे हमन बात करत हन, अउ परिवार के अगर आप मन बात करत हो, खास करके अपन पिता के, त आप मन ला परिवार के सपोर्ट कैसे मिलथे? मतलब कभी परिवार वाले ऐसे तो नहीं बोले कि मतलब ठीक है, अभी जतना करना है कर ले, अभी जतेक गाना है गा ले, आगे चल के फिर तो दूसरा कुछ अपन देख लेबे, ऐसे करके? काबर कि हर एक पेरेंट्स के मतलब देखथन कि ख्वाहिश होथे, मोर बेटा जो है, मोर बेटी डॉक्टर बने, कलेक्टर बने, बड़े ऑफिसर बने। परिवार वाले मन का बोलथे? परिवार वाले मन त एकदम सपोर्ट करथे, काहे कि मोर दादू ह भी गात रहिसे अउ फिर मोर पापा भी गाथे, त परिवार में ऐसे माहौल ही है। अच्छा। अउ मोर बाकी जो अउ रिश्तेदार मन हे, तेनो मन बहुत खुश रहिथे अउ बहुत सपोर्ट करथे। त तेखर बर मैं अउ अच्छे से अपन करियर बर सोच सकत हूँ। सोचत हो, मतलब परिवार के सपोर्ट जो है फुल आप मन ला मिलथे, कोई ऐसी परेशानी के बात नहीं आवे। तो बहुत बढ़िया भाई, सही बात है। अगर जिंदगी में आप मन ला आगे बढ़ना है, कहीं कुछ करना हवे, तो जब तक आपके माता पिता, आपके परिवार के आशीर्वाद अउ ओखर मन के साथ अगर ऊपर में नहीं रही ना, त सच बात है कि आप मन कोई भी काम ला जो है आप मन अच्छा से कर नहीं सको अउ मोटिवेशन भी नहीं आए। अउ परिवार के जब तक साथ रही त मोटिवेशन भी आथे अंदर से, है नी? त बिल्कुल कनक साहू, जब आप स्टेज में जाथो परफॉर्मेंस करे बर, स्टेज में पहुंचथो तो घबराहट होथे, डर लगथे? नहीं, स्टेज फियर तो पहले से भी नहीं रहिसे, मतलब जब मैं छोटे रहे हूँ तेन समय भी नहीं रहिसे। मतलब ऐसे कि देखत रहे हूँ कि पापा भी गाथे, अउ गाना मन ला सुन के मतलब कॉन्फिडेंस रहिसे कि हाँ, मतलब गा लूहूँ। अच्छा। तो पहले भी जो कंपटीशन वगैरह में गात रहे हूँ, तेन मा बहुत सारे लोग रहिसे, पर फिर भी मैं, हाँ, गा लेत रहे हूँ। गा ले, और घबराहट नहीं लगिस पहली बार? नहीं। अच्छा, ठीक है। तो जब पहली बार मंच में आप मन चढ़े रहे हो, आप मन ला पता चलिसे कि आज मोला मंच में गाना है, 10 लोग के बीच में गाना है, तो फिर घबराहट तो जैसे कि रहिस नहीं से, कौन से गाना गाए रहे हो आप मन? वही वाले आदमी मुसाफिर हे। अच्छा, आदमी मुसाफिर हे। हाँ। अउ मैं बहुत से ऐसे वीडियो देखे हूँ, जेमा आप मन भजन के भी, बहुत सुग्घर भजन भी आप मन गाथो, तो एक आध भजन भी सुना दो हमर दर्शक मन ला। मैं एक ठन श्याम भजन सुना देत हूँ। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। हारे के सहारे मेरे, हारे के सहारे, हारे के सहारे मेरे, हार हराओ ना। तीन बाण के धारी, तीन बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। बहुत सुघर, बहुत ही सुंदर भजन आप मन गाए हवो। ऐसे जब आप मन जाथो तो अधिकतर सांस्कृतिक कार्यक्रम में ही आप मन परफॉर्मेंस करथो? नहीं, ऐसा नहीं है, काहे कि जो बॉलीवुड भी होथे, जो कार्यक्रम होथे, तेहू मा मैं परफॉर्म करथौं। अउ सांस्कृतिक मा जैसे जो जागरण वगैरह होथे, अच्छा। तेन मा करथौं। अउ देशभक्ति मा, रिपब्लिक डे, माता के कोई भजन आथे का? मैं काबर के देखे हौं, आप मन नवरात्रि के समय में भी बहुत सारा परफॉर्मेंस करे हवो। त एकाध माता के भजन भी सुना दो, काबर कि छत्तीसगढ़ के एक ऐसे नोनी हवे संगवारी हो, जेन ह आप मन देख सकत हावो कि हिंदी और छत्तीसगढ़ी गीत अउ कतेक सुंदर सुंदर भजन जो है मन ह गावत हवे, यानी कि कहीं पर भी जो है कोनो बदलाव देखे बर नहीं मिलत है, बल्कि एक से एक गाना जो है अपन अंदाज में, अपन सुर में गावत हवे, जो उन्हें सुने ले खातिर जो बहुत ज्यादा ही सुघर लगत हवे। त एकाध माता के भजन भी हमन सुनना चाहत हन। ए दिया वो दिया, दिया माहे तेल, मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। ए दिया वो दिया, दिया माहे तेल, मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। ए दिया वो दिया, दिया माहे तेल, मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। बहुत सुंदर, बहुत ही सुघर गीत आप मन गाए हवो। त देख सकथो संगवारी हो कि कतेक सुघर जो है माता के भजन एमन ह सुनाए हावे। बहुत ही सुने में मतलब अतेक ज्यादा सुघर हावे कि आप मन खुद ही समझ सकत हावो कि किस हद तक जो है सिर्फ 13 साल की उम्र में कक्षा 8वीं में पढ़ने वाली ये कनक साहू जो है आज अतेक सुंदर गावत हावे। अउ वाकई में अवइया बेरा में एक बहुत बड़े कलाकार के रूप में भी जो है उभरने वाली हवे, ये साफ तौर में दिखाई देवत हावे। त आप मन ला इंस्ट्रूमेंट कौन कौन से बजाए बर आथे? आप मन कुछ इंस्ट्रूमेंट भी बजाथो या फिर सिर्फ गाना ही के शौक है? इंस्ट्रूमेंट त अभी सीखत हौं, मतलब हारमोनियम में ही रियाज करत हौं, त मैं कोशिश करत हौं कि ओही ला अभी सीखत हौं। हाँ। अउ पियानो थोड़कन आथे। मतलब थोड़ा बहुत पियानो बनाथो, थोड़ा। ठीक है। कभी ऐसे होइस हे कि गाना गावत गावत मम्मी बोलिस हे कि चुप हो जा, बस हो गए करके? नहीं। बीच में कभी गाना ऐसे गुनगुनात गुनगुनात कभी घर में कोई टोके रोके कि बस हो गया, अब बहुत ज्यादा होथे करके? नहीं, ऐसना तो कभी नहीं होए, जबकि मैं जब नहीं करत हौं, तब मोर मम्मी खुद बोलथे कि तैं कर। अच्छा, मतलब अगर आप नहीं करो तो घर से ही मतलब पूरा वो रहिथे कि आप मन ला ऐसे करना हवे, ऐसे करके। अभी हाल ही में जो है आपके एक वीडियो वायरल होइस हवे, जउन ह मतलब 32 मिलियन कुछ क्रॉस होइस हवे 3 दिन में। अउ 26 जनवरी के वो दिन रहिस हवे संगवारी हो, जब कनक साहू ह जो है बिलासपुर में गणतंत्र दिवस के कार्यक्रम रहिस हवे, उही दौरान जो है एमन ह परफॉर्म करिस हवे अउ वंदे मातरम के जो गीत है वो गाए रहिस हवे। त ओखर बारे में बताओ कि आप मन ला जो है इनविटेशन कैसे मिले रहिस हवे अउ इही गाना गाना है करके जो है आप मन कैसे सोचे हवो या वहाँ से ही आप मन ला बताए गे रहिस हे? वंदे मातरम के 150वां वर्ष रहिस हे। त ओखर बर ओही वाले गाना ला गाना रहिस हे, अउ कलेक्टर साहब मन सौरभ सक्सेना सर से कांटेक्ट करके मोला बुलाए रहिस हे, त मैं वहाँ फिर जाके गाए रहेंव। अच्छा, जैसे वंदे मातरम ये आसान तो नहीं है, बहुत ही ज्यादा कठिन है, तो के घाव प्रैक्टिस करे रहे एला गाए बर? मैं पहली भी, मतलब पहली साल में भी जब गात रहेंव 26 जनवरी में, त ये गाना मतलब ऐसे बहुत बार गा चुके रहेंव। त प्रैक्टिस तो रहिस हे, लेकिन फिर पता चलिस कि पुलिस ग्राउंड में गाना है, त मैं थोड़कन अउ करे रहेंव। अच्छा। त थोड़कन जो कहीं कहीं पे जो मिस्टेक रहिस हे, हाँ, हाँ। तेन मन ला थोड़कन करे हौं, ओखर बाद फिर हो गे। काबर कि वो जो वंदे मातरम है, वो इतना आसान नहीं है कि कोई भी ओला गा ले, ओकर सुर, लय, ताल बहुत अलग हावे। अब जैसे वायरल वीडियो के बात हो चुके हावे अउ वंदे मातरम के भी बात हो गया हावे, त हमन उहू वायरल वीडियो ला जो है कनक साहू से रिक्वेस्ट करथन कि वो हमन ला सुनाए कि आखिरकार जो है अतेक ज्यादा कैसे जो है वो वीडियो ह वायरल होइस हवे अउ वाकई में 3 दिन के अंदर में 32 से भी अधिक मिलियन तक जो है वो वीडियो वायरल होइस हवे, जउन ह बहुत बड़े बात आय अउ साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ के लिए भी ये बहुत बड़ी उपलब्धि आय। वंदे मातरम। सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्य श्यामलां मातरं वंदे। सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्य श्यामलां मातरं वंदे मातरम्। शुभ्र ज्योत्स्ना पुलकित यामिनी, फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनी। सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरम्। सप्तकोटिकण्ठकलकलनिनादकरले निसप्तकोटिभुजैर्धृतखड्गकरवाले। सप्तकोटिकण्ठकलकलनिनादकरले निसप्तकोटिभुजैर्धृतखड्गकरवाले। अबलकेनु मतवाले बाहुबलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलवारिणीं मातरं वन्दे मातरम्। तुम ही दुर्गा दशप्रहरणधारिणी कमला कमलदलविहारिणी वाणी विद्यादायिनी नमामि त्वम्। नमामि कमलाम् अमलाम् अतुलां सुजलां सुफलां मातरं श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणीं मातरं वन्दे मातरम्। बहुत ही सुघर, बहुत ही ज्यादा अद्भुत। आप मन खुद भी सुन सकथो कि ये गाना जो है कतेक ज्यादा सुघर हावे। वंदे मातरम के ऐसे लागत हवे कि आज जो मान हवे वो अउ भी ज्यादा जो है ऊंचा हो गया हवे। और वाकई में बहुत ही ज्यादा जब एमन ह गात रहिस हवे तो अंतस ले जो है एक अलग ही खुशी निकल के आगू आत रहिस हवे कि हमर जो है एक गर्व फील होत रहिस हवे कि हमर छत्तीसगढ़ के नोनी जो है कतेक सुघर वंदे मातरम गीत ला गाए हवे। काबर कि ये बहुत कठिन गीत हवे और जैसे कि आप मन अंतरा मन ला गात रहे हो तो लगत रहिस हवे कि ये कैसे याद होइस होही इसे करके, लेकिन फिर भी बहुत ही सुघर, बहुत ही अच्छा। तो कनक साहू, आप मन ये भी बताओ कि एखर अलावा आप मन ला अउ का का अच्छा लगथे? सिर्फ गायकी के अलावा आप मन ला अउ कौन कौन से हॉबी है जो आपके अंदर आवे? गायकी के अलावा इसने, मेन तो ऐसे गायकी में ही है, लेकिन डांस में और एक्टिंग में भी मोर हॉबी है। एक्टिंग और हॉबी में अगर आगे आप मन ला ये कहे जाए कि आप मन ला जो है सिंगिंग छोड़ना है, एक्टिंग करना है, तो दोनों में से चुनहू कौन ला? गायकी ला। गायकी ला, ठीक। कैसे का है गायकी में कि कनक साहू जो है सिर्फ गायकी ला ही चुनही, जबकि एक्टिंग के फील्ड में भी तो बहुत से करियर है? एक्टिंग के फील्ड में भी बहुत सारे करियर है, लेकिन मोला लगथे कि मोर आवाज़ एमा सूट करथे अउ काहे कि गायकी मा अउ मोला अभी बहुत प्रसिद्धि मिल भी चुके हे। मतलब मैं जहाँ बिलासपुर में रहिथौं, तेन मा भी मोला लगभग सब झन जानथे। अच्छा। अउ मैं चाहत हूँ कि गायकी मा एक अलग ही संस्कार झलकथे अउ मैं चाहत हूँ कि ओइसना संस्कृति ला बनाए रख के मैं पूरी दुनिया में अपन नाम कमाऊँ। पूरी दुनिया में। अगर आप मन ला कोई ये ऐसे बीट दे दी जाए कि सिर्फ यही गाना गाना है, हिंदी च गाना गाना है, छत्तीसगढ़ी गाना गाना है, तो कौन से गाना आप मन सबसे ज़्यादा पसंद करहू? कौन से बीट आप मन ला ज़्यादा अच्छा लगही? मोला लगथे मैं हिंदी मा ज़्यादा अच्छा कर पाहूँ, काहे कि हिंदी मा मैं जो मन ला सुनथौं, लता जी ला सुनथौं, श्रेया मैम ला सुनथौं, मोहम्मद रफ़ी साहब ला सुनथौं, तेन मन अइसना है कि हिंदी गाना ओमन गात रहिस हे, अउ वो गाना ला मैं ज़्यादा अच्छे से निभा पाथौं। अच्छा। तो मैं ओला चुनहूँ। हिंदी गाना ही मतलब ज़्यादा अपन वो करथो। छत्तीसगढ़ी गीत ला मतलब कैसे देखथो? छत्तीसगढ़ी गीत ला अगर आप मन ला अभी तक कोनो एल्बम में गाए हो गाना वाना? हाँ, लेकिन छत्तीसगढ़ी नहीं गाए हौं। छत्तीसगढ़ी एक भी नहीं गाए हो, लेकिन छत्तीसगढ़ी गीत गाथो, है ना? तो ठीक है भाई, अब बात छत्तीसगढ़ी गीत के होवत हावे अउ सुर के ध्वनि हमर संग में बैठे हावे, त जरूरी हावे कि छत्तीसगढ़ी गीत भी सुनना है, काबर कि अगर छत्तीसगढ़ी गीत नहीं सुनबो, त हमर जउन दर्शक मन हावे, ओमन ह नाराज हो जाही। अउ आजकल तो कमेंट के जमाना है, कमेंट में दनादन फिर हमन ला किही कि छत्तीसगढ़िया नोनी ले छत्तीसगढ़ी गीत नहीं गवा है, अइसे करके। त बिल्कुल भाई, हमन चाहथन कि छत्तीसगढ़ी गीत एक ठन बढ़िया तड़कता भड़कता हो जाए। जी, बिल्कुल। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़थे अगास, करथे बिरछा मा बास। धरती माई बिना दाना पानी पाबे कहाँ रे तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। बहुत सुघर, बहुत ही सुघर। ये गीत आप मन कब सुने रहे हो, ये गीत? ये गीत ला 3-4 साल हो गए। 3-4 साल हो गए, उस समय सुने रहे हो, ओकर बाद धीरे धीरे जो है आप मन, एक अउ गाना आप मन फिल्मी, मतलब ये छॉलीवुड के ही एक सोन की नथनी बहुत ज्यादा फेमस होय रहिस हवे, ओला भी हमन सुनना चाहथन, काबर कि देखथन कि कनक साहू जो है कैसे गाथे। अउ आप मन कमेंट करके बताओ भाई कि कनक साहू के आवाज में कौन से गीत आप मन ला सबले ज्यादा सुघर लगत हावे। मोर बले देना राजा लाल लुगरा, रुनझुन पहिरे सोन के नथनी। मोर बले देना राजा लाल लुगरा, रुनझुन पहिरे सोन के नथनी। बड़े कंजूस हस मोर मयारू, बड़े कंजूस हस मोर मयारू, का काम बुता बर बिहाए हस। मोर बले देना राजा लाल लुगरा, रुनझुन पहिरे सोन के नथनी। बहुत सुघर, बिल्कुल, बहुत ही सुघर गाना जो है आप मन सुने हावो। अउ ये गाना ऐसे गाना रहिस हवे, जउन ह बहुत ज्यादा फेमस भी होए रहिस हवे, अउ लोगन मन बहुत ये गाना ला पसंद भी करे हावे, अउ उही वायरल गाना ला जो है आज कनक साहू के जुबान से भी आप मन सुने हावो। त आपे मन बताहू कि कैसे लगिस हावे, वो जानना बहुत जरूरी हावे। त कनक साहू, आप मन ये भी बताओ कि अगर आप मन ला ये बोले जाए कि आप मन के पास दो ऑप्शन रखे जाए अउ बोले जाए कि आप मन जो है कैमरा के सामने गाना पसंद करहू या स्टेज में, तो कनक साहू कोन ला चुनही? सवाल बहुत कठिन हे। मैं ह चुनहूँ स्टेज म गाए बर। स्टेज म। हाँ। ऐसे काबर कि कनक साहू जो है मोबाइल ला नहीं चुने अउ स्टेज ला ही चुनही? मैं चाहत हूँ कि लोग मोला लाइव सुने अउ वो समझे कि कतका, मतलब, का क्वालिटी हे वॉइस मा अउ गाना ला कैसे निभा पात हूँ। काहे कि जो गाना हे, तेन ह अगर सामने ले जो सुन के जो फील आथे, तेन ह अच्छा लगथे त। तेन ह अच्छा लगथे। तो शायद वो फीलिंग और वो जो लाइव कनेक्शन हावे, वो जो है मोबाइल में नहीं आ सके और यही कारण है कि कनक साहू जो है मोबाइल कैमरा ला नहीं, बल्कि जो है स्टेज ला चुनही, ताकि वो लोगन मन से जो है करीब से जुड़ सके और जो है दिल से कनेक्ट हो सके। और यही कारण हवे कि अगर आप मन ला ये बोले जाए कि मोबाइल या माइक, तो दोनों में से कौन से चुनहू? दोनों में से, मतलब, ऐसे कोई भी से अगर चुनहूँ, त वही है बात कि वॉइस की क्वालिटी समझ में आना चाहिए। अउ त ओखर हिसाब से। ओकरे हिसाब से, अच्छा, ठीक है। तो मतलब दोनों ही चलही ऐसे का? ठीक, बहुत बढ़िया। तो जैसे कि आप मन देख सकत हो कि स्टेज के बात हो या फिर कहीं के भी बात हो, वो इंसान वही चुनथे जो सीधा लोगन मन से कनेक्ट हो सके। आपके उम्र के जउन, मतलब, युवती मन हावे, आपकी उम्र के जउन लड़की मन हावे, जउन ह 13 साल के हावे, 14 साल के हावे, अउ ओमन भी ऐसे कुछ करना चाहथे, ओखर मन लिए आप मन का कहना चाहत हो? ओमन ला मैं ये कहना चाहत हूँ कि अगर आप मा कुछ टैलेंट हे, त ओला बाहर निकालो। अउ मैं चाहत हूँ कि ओखर जो पेरेंट्स हे, तेनो मन ओला सपोर्ट करे अउ अइसने आगे बढ़ाए, सोशल मीडिया पर वीडियो डाले अउ फेमस हो जाए अउ लोग मन तक पहुँचने के ज़्यादा कोशिश करे। अच्छा, अब बात सोशल मीडिया के हो गया हवे, तो सोशल मीडिया कतना ज़्यादा एक इंसान के लिए ज़रूरी हवे? काबर कि जो है, वो एक ऐसे प्लेटफॉर्म हवे, जहाँ पर अगर आप मन वीडियो डालत हो, लोगन ला पसंद आत हवे, तो रातों रात वो वायरल बन जाथे, वायरल हो जाथे। स्टार बनाए में जो है, सोशल मीडिया के कतना ज़्यादा हाथ है, ये बोल सकते हैं। मतलब, कितना ज़्यादा सपोर्ट है सोशल मीडिया होना, अगर नहीं होतिस, त कनक साहू ला आज लोगन मन चिन्ह पातिस, या फिर सोशल मीडिया है, तेखरे कारण चिन्हिस हवे, का सोचथो? मोला लगथे कि सोशल मीडिया हे, तेखर बर ज़्यादा लोग मन के साथ मैं जुड़ पात हौं, मोर वीडियो ह लोग तक पहुँच पाथे और तेखर बर वो मोर नाम जानत हे। जैसे कि अगर पुराने फिल्म भी देखो, त अगर उहू मन रिलीज करत हे अपन मूवी, त सोशल मीडिया में ही बोल सकत हन कि सोशल मीडिया में ही जाथे। अगर, मतलब, लता जी सिर्फ स्टेज म गातिस कुछ लोग मन के साथ, त शायद ओतका ही झन ओ मन ला जानतिस, लेकिन सोशल मीडिया के माध्यम से पूरे दुनिया में नाम होइस हे ओखर, त मैं चाहत हौं कि सोशल मीडिया। त बिल्कुल, आप मन देख सकत हो कि सोशल मीडिया जो है, वाकई में अगर कोनो वीडियो आप मन डाल देव, लोगन ला पसंद आ जाए, तो रातों रात वायरल हो जाथे अउ बनइया लोगन मन स्टार तको बन जाथे। अउ ठीक कनक साहू के संग म भी जो है, यही होए हावे कि, मतलब, हालांकि वो बहुत पहिली ले गात रिहिस हवे, लेकिन एक गीत जो है, एक तरीके से बहुत ज़्यादा वायरल होइस हवे। अउ संगे संग जो है, वो अपन जतेक भी गीत मन ला गाए, तो वो सोशल मीडिया में ज़रूर डाले। ऐसे में कनक साहू, एक सवाल अउ उठथे मन में कि छत्तीसगढ़ के ही बात कर लेथन, जब हमन छत्तीसगढ़ के हरन, त बहुत लोगन मन हवे, जेमन ह आपके जैसे हवे, गीत गाथे, संगीत गाथे, संगीत में रुचि रखथे, एल्बम्स मन बनाथे, अउ भी बहुत कुछु काही करथे फेमस होए बर, वायरल होए बर, खुद ला साबित करे बर, आगे बढ़े बर, एक नया मुकाम हासिल करे खातिर। ये पूरा चीज़ में जो है एक ठो कंपटीशन समझ सकथन, बहुत ज़्यादा कंपटीशन होथे। तो ये पूरा चीज़ में जैसे कि आप हो तो आपके जैसे अउ भी कोई होही इस टाइप से, है ना? तो ये पूरा चीज़ में अपन जो है कंपटीशन भरे ये ज़माना में, ये दुनिया में खुद ला कैसे प्रूव करही कनक साहू? कंपटीशन तो रहिथे, ऐसना नहीं है कि म्यूज़िक में कंपटीशन नहीं, कंपटीशन तो बहुत है, लेकिन बात है क्वालिटी के। मतलब ऐसना हो जाथे कि दो सिंगर है, जेमा दोनों ला अच्छा गाना आथे, लेकिन वॉइस की क्वालिटी, फिर जो गाना जो चूज़ करथे, तेन गाना ला कैसे निभाथे सिंगर हा, तो ते हा बहुत मायने रखथे। तो ओखर हिसाब से फिर। ओखर हिसाब से फिर, ठीक है, बहुत सुघर। त अब जात जात जो है एक अउ गाना हमन कनक साहू से सुनना चाहथन, जो कि उहाँ जो इंस्ट्रूमेंट में बजा के सुनाही, काबर कि जो है अब तक आप मन तो है बिना म्यूजिक के, बिना बैंड बाजा के गाना सुने हवो, लेकिन अब जरूरी आगे हवे कि हमर दर्शक मन ला जो है हमन एक म्यूजिक इंस्ट्रूमेंट के साथ में हमन गाना चाहन सुनन। अजी रूठ कर अब कहाँ जाएगा, जहाँ जाएगा हमें पाएगा। अजी रूठ कर अब कहाँ जाएगा, जहाँ जाएगा हमें आएगा। अजी रूठ कर अब। निगाहों से छुप कर दिखाओ तो जाने, ख्यालों में भी तुम ना आओ तो जाने। अजी लाख पर्दों में छुप जाएगा, अजी लाख पर्दों में छुप जाएगा, नजर आएगा, नजर आएगा। अजी रूठ कर अब कहाँ जाएगा, जहाँ जाएगा हमें पाएगा। अजी रूठ कर अब। बहुत सुंदर, बहुत ही सुंदर। तो आप मन देख सकथो कि कतेक सुंदर जो ए मन हा कोनो भी गाना हो, कोनो भी भाषा के गाना हो, ए मन जो बहुत ही अच्छा तरीके से जो है गावत हवे, बहुत सुघर भी लगत हवे सामने ले सुने ले। अउ ए मतलब अगर ऐसे बिना इंस्ट्रूमेंट के गान बोलन तभो ले बहुत ज़्यादा ही अद्भुत ए मन हा गीत संगीत म जो रुचि रखथे अउ गीत ला गावत हवे, जो सुने में ही बहुत ज़्यादा अच्छा लगत हवे। ऐसे में कनक साहू, ये भी बताओ आप मन कि आप मन ला जो है छत्तीसगढ़ी गीत संगीत में जो है कोन ला आप मन अपन आइडल मानथो, या फिर आप मन ला ऐसे कौन से सिंगर्स मन हवे जेमन हा खूब ज़्यादा पसंद हवे छत्तीसगढ़ी मा? छत्तीसगढ़ी मा अगर मैं देखौं, फीमेल सिंगर मा मैं बोलहूँ अलका चंद्राकर जी अउ कंचन जोशी, एखर मन के गाना मोला बहुत पसंद आथे। अउ मेल मा अनुज शर्मा, ये मन के गाना मोला बहुत पसंद। मतलब आप मन एखर मन के गाना ला हमेशा सुनथो, है ना? जी। तो अउ ऐसे कौन से गाना हे जौन आप मन ला पसंद हावे, जेला आप मन हमन ला सुनाना चाहो? एक गाना हे युवराज पांडे जी के, पचरा गीत, तेला मैं ह सुनाहूँ एक बार। बिल्कुल। हंस के उठे बिहंस के माता, जा चंदन पर थार भवानी, नींबू जटा जटा पर नरियर, आस पास नरियर के बार। केकती केवरा सदा न सरवर, सरवर देखत हंस बिराज। हंस म दाई के पहुना साजे, पहुना ऊपर दाई बिराज। दाई के संग मा भैरव साजे, भैरव संग लंगूर बिराजे। अंजस मंजस कुंज निवारे, धर्म ध्वजा लहराए, लहराए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। सेवा में बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। बहुत सुंदर। देख सकत हो आप मन कि ये जो पचरा गीत हावे, वो बहुत ही ज़्यादा जो है फेमस होए रहिस हावे और लोगन मन खूब ज़्यादा जो है एला पसंद भी करे रहिस हावे। ऐसे में आप मन ये भी बताओ कनक कि मतलब अभी जैसे कि आप मन लगातार गीत संगीत का क्षेत्र में आगे बढ़त हावो, नवा नवा गीत मन गात हावो, सुघर सुघर प्रस्तुति मन जो है आप मन देवत हावो, त अभी तक जो है आप मन ला मतलब कहाँ कहाँ से आप मन ला अभी तक कॉल आए हावे कि यहाँ पे आके आप मन ला प्रस्तुति देना हावे? कतका आप मन जो है स्टेज परफॉर्मेंस अब तक कितना कर चुके हो? स्टेज परफॉर्मेंस तो बहुत कर चुके हन, मतलब बॉलीवुड मा, कॉम्पिटिशन्स, जगराता वगैरह सब बहुत करे हन। त गिनती तो करेक्ट नहीं बता पाहूँ मैं हा। बाकी ऐसे कॉल मा मैं हा बिलासपुर मा तो लगभग बहुत गाए हूँ, अउ छत्तीसगढ़ मा भी अउ जो जगह है जैसे कि रायपुर, रायगढ़, सब जगह मा गा चुके हूँ। अच्छा, मतलब अलग-अलग क्षेत्र से आप मन गाए ले, मतलब वहाँ बुलाथे त जात हो, है नी? और जैसे कि अभी वंदे मातरम के गीत जो है बहुत ज़्यादा वायरल हो रहिस हवे, त ओखर बाद कहाँ-कहाँ ले कॉल आए हे कि अब आना है, प्रस्तुति देना है आप मन ला दूसरा कोनो गीत या फिर? अभी तो तीने दिन होए हे वंदे मातरम ला, अउ बहुत फेमस हो गए हे, त इतका कन मोला डीएम आ गए हे। अच्छा। पूरा भर गए हे ओहा कि मतलब इंटरव्यू बर अउ ए मेर प्रोग्राम बर सब झन कॉन्टैक्ट नंबर मांगत हे। अच्छा। त बहुत कन हे, बाकी मोर अभी पेपर होने वाला हे, त थोड़कन बिजी शेड्यूल हो गए हे। बिजी शेड्यूल चलत हावे। फिलहाल अवइया बेरा में जो है आप मन का कुछ सपना लेके चलत हावो कि आप मन ला जो है विदेश देश में भी जो है आप मन ला जाके से गीत संगीत में गाना हावे, अउ का कुछ आप मन सोचथो? और रही बात जैसे कि लइका मन आजकल के इंडियन आइडल अउ का का होथे प्रोग्राम तेमा जाथे, तो कभी ऐसे कोई ऑफर मिले है या फिर कभी खुद से गए हो? इंडियन आइडल मा मैं जाहूँ, मतलब मोर हे इंडियन आइडल के। बाकी ऐसे चाहत हूँ कि मतलब सिंगिंग मा ही मतलब पूरा अच्छे से पूरा देश विदेश मा जाऊँ अउ अपन नाम रोशन छत्तीसगढ़ में रहना अच्छा लगथे या बाहर जाए के कुछ प्लानिंग है कि बड़े हो जाहूँ, बड़े सिंगर बन जाहूँ, त एला छोड़ दूँ, ऐसे करके? नहीं, रहना तो छत्तीसगढ़ से ही है, मातृभूमि, त उहें रहिहूँ, लेकिन मैं चाहत हूँ कि मैं एक बड़े सिंगर बन जाऊँ, त पूरी दुनिया मोला जाने, रहिहूँ छत्तीसगढ़ में ही। अच्छा, ठीक है, पूरी दुनिया जाने, लेकिन अपन जउन मातृभूमि हवे, छत्तीसगढ़ के माटी ला कोनो भी नहीं भुलाए, फिर चाहे वो कतको बड़े सिंगर बन जाए, कतको बड़े उपाधि पा ले, लेकिन ये भुइयां के से जउन लगाव हवे, वो सच बात है कि ककरो से जो है, ओहा ओला अलग नहीं कर सके, तेन हा बहुत बड़े बात आय। अउ बिल्कुल आप मन कनक साहू ला भी सुने हावो कि कतेक लगाव जो है वो अपन माटी ले रखथे, अपन संस्कृति ले रखथे, अउ यही उम्मीद अउ यही सोच के संग म वो आगे बढ़त हवे कि अवइया बेरा में जो है छत्तीसगढ़ के नाम ला अइसना ही और रोशन करना हावे, अउ संगे संग जउन परिवार वाले जेमन ह साथ देवत हावे, ओकरो मन के नाम जो है ऊंचा उठाना हावे, ऐसे करके। फिलहाल संगवारी हो, हमन कनक साहू से चाहत हन कि एक ठन अउ गाना हमन सुनना चाहत हन, छत्तीसगढ़ी गीत मन ला जो है हमन सुने के कोशिश करबो। त एक जो चना के दाल वाला गाना है, वो हमन सुनना चाहत हन। बहुत फेमस भी होए रहिस हवे वो गाना, और लोगन मन के मया दुलार जो है बहुत ज़्यादा वो गाना में देखे बर मिले रहिस हवे, त आपकी आवाज़ में भी हो जाए। सेवा में बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। सेवा में बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। सेवा में बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। हंस के उठे बिहंस के माता, जाय चंदन पर थार भवानी। नींबू जटा जटा पर नरियर, आस पास नरियर के बार। केकती केवरा सदान सरवर, सरवर देखत हंस बिराज। हंस म दाई के पहुना साजे, पहुना ऊपर दाई बिराज। दाई के संग मा भैरव साजे, भैरव संग लंगूर बिराज। अंजस मंजस कुंज निवारे, धर्म ध्वजा लहराए, लहराए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। सेवा में बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। बहुत सुघर, बहुत ही जोरदार। जो आप मन देख सकते हो कि कैसे जो है ये पचरा गीत हावे, और ये जो है छत्तीसगढ़िया लोगन मन के अंतस में पहुँचे हावे, ये वही गीत हावे। और आज जो है आप मन कनक के जुबान से भी सुन के जो है आप मन ला कैसे लगत हवे, वो आप मन जरूर बताहू। तो कनक साहू, एकर अलावा आप मन ला अउ कौन कौन से गीत संगीत में जो है आप मन ला बहुत ज्यादा पसंद हावे? अउ छत्तीसगढ़ी गीत के अगर बात करन, त कौन कौन से वो गीत हावे जेला आप मन हमेशा गुनगुनाथो, हमेशा गाथो, अउ मन में ये रहिथे कि अगर कभी कुछ करत करत गाना हे, त इही गाना ल गाहूँ, अइसे करके? एक ठन गाना हे, जेन छत्तीसगढ़ी मोला बहुत पसंद हे। मोहिनी खवा के जोरी जिया ला चुराए रे, आगू पीछू घुमा तोरे रहा नहीं जाए रे। मोहिनी खवा के जोरी जिया ला चुराए रे, आगू पीछू घुमा तोरे रहा नहीं जाए रे। बही बना के त देखना कैसे नचा डारे रे, मया के पाख लगावत हो मैं आ जाना रे। बही बना के त देखना कैसे नचा डारे रे, मया के पाख लगावत हो मैं आ जाना रे। धरती मा तैं तहीं अगास मा, हकीकत मा तैं तहीं सपना मा। धरती मा तैं तहीं अगास मा, हकीकत मा तैं तहीं सपना मा। धम धमा धम मांदर बाजे मन के खोली मा, रुंझुन रुंझुन पैरी नव तोरे लेवंव रे। धम धमा धम मांदर बाजे मन के खोली मा, रुंझुन रुंझुन पैरी नव तोरे लेवंव रे। बहुत सुघर। ये कैसे गाना हे संगवारी हो, जेला आप मन बहुत सुने होहू और रील में तो ये बिकट वायरल हो रहिस हवे। मोनिका वर्मा जो है छत्तीसगढ़ के हावे, वो सिंगर हावे, वही हा जो है ये गाना ला गाए रहिस हवे। और अब जो है आप मन देख सकते हो कि कनक साहू मन जो है किस तरीके से वो गाना ला गावत हवे। वैसे ये जो गाना के लिरिक्स है वो याद कैसे होथे भाई? इतना लंबा लंबा गाना, इतना कठिन कठिन गीत। वो गाना तो मतलब ऐसे रहिथे हमर तो कि बार बार सुनथन वो गाना ला। अउ पहली तो ये समझे ला पड़थे कि गाना के टोन कैसे हे, फिर ओला कैसे गाए हे ओला। अउ मतलब कौन तरीका से गाए हे, कैसे कौन कौन से सुर टाइप के लगे हे, अउ का फील हे, का इमोशन हे गाने के। अच्छा। जैसे ये वाले जो गाना हे, ये एक तरह से खुशी हे। हाँ। तो ऐसने टाइप के। फिर कुछ गाना होथे जो सैड होथे। तो गाने के पहले फील ला समझे ला पड़थे, कहाँ कहाँ पे मुरकी खटका लगे हे, तेन सब ला समझ के फिर वो गाने ला बार बार सुन के ओला याद करथे, ओखर बाद फिर फाइनली गाना तैयार होथे। बिल्कुल, वैसे तो पढ़ाई वढ़ाई के चीज़ याद हो जाथे जल्दी ऐसे। हाँ, हो जाथे। पढ़ाई के भी हो जाथे और गाना के भी हो जाथे। बहुत सुंदर। एकाध लोकगीत भी हमन सुनना चाहत हन कि एकाध लोकगीत या एक जस गीत हो जाए, काबर कि आप मन अभी तक जितना भी प्रस्तुति दे हावो, त मैं देखे हूँ कि आप मन माता के भजन मन भी बहुत गाए हावो। लोकगीत में जो है आपकी रुचि भी अलग ही लेवल के देखे बर मिलथे। त एकाध लोकगीत ला भी हमन सुनना चाहत हन। मैं हा एक अलका चंद्राकर के जस गीत गात हूँ। ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना। ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, हो माता रानी के, हो माता रानी के, हो माता रानी के भुवन मा बुड़का बैगा नाचे ना, हो माता रानी के भुवन मा बुड़का बैगा नाचे ना। बहुत सुंदर, बहुत ही सुघर। आप मन देख सकथो कि कितना सुघर जो है ये माता के भजन हावे, जउन ह बहुत प्रसिद्ध हावे अलका चंद्राकर जी के आवाज़ में। ये बहुत सुंदर लगत रहिस हवे। अउ अब जो है आप मन सुने हव कि कनक साहू जो है ओला कैसे गावत हवे। अउ वाकई में हर एक गीत के जो है अपन एक पहचान होथे, हर एक गीत के जो है अपन एक अलग ही बात होथे कि ओमा कैसे सुर हे, का ताल हे, का ओकर लिरिक्स हवे। और वही गाना के जो बोली ले जो है लोगन मन के अंतस में वो गाना, वो सुर हा जो है पहुँचथे। फिलहाल संगवारी हो, ये आप मन देखो कि कनक साहू जो है कतेक सुघर सुघर गीत संगीत ला जो है आपके सामने में गा के आप मन ला बताइस हवे। त कनक साहू, आपके बहुत बहुत धन्यवाद, बहुत आभार कि आप मन यहाँ पे आए हो, हमर संग में गोठ बात करे हो, अपन जीवन के ये छोटे से सफर ला हमन ला आप मन बताए हो, तेखर लिए बहुत आभार। ठिहा छत्तीसगढ़ अउ पूरा टीम की तरफ से आप मन ला खूब बधाई, अउ संगे संग पूरा हमर जो टीम हे, ठिहा छत्तीसगढ़ की टीम, आपके उज्जवल भविष्य के लिए कामना करथे। उम्मीद करथे कि आप मन जो हे अवइया बेरा म छत्तीसगढ़ के एक अइसन कलाकार के रूप में आगे बढ़ो, जउन ह जो हे हमर छत्तीसगढ़ के नाव ला, पूरा परिवार के नाव ला जो हे देश विदेश में ऐसे ही आगे बढ़ाए, अउ हमर छत्तीसगढ़ के जउन संस्कृति हवे, तेला जीवित रखे के हमेशा प्रयास करे। इही शुभकामना के साथ आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। त बिल्कुल संगवारी हो, ये रहिस हवे कनक साहू, जउन ह बिलासपुर के रहने वाले रहिस हवे, अउ आप मन ला जो हे एक से बढ़िया एक जो हे गाना गा के बताइस हवे। अउ ये एक ऐसे कलाकार हवे संगवारी हो, जउन ह हमर छत्तीसगढ़ के माटी ले निकल के आघू आवत हवे, एक नवा सपना के संग म, एक नवा उदिम के संग म, एक नवा सोच के संग म कि अवइया बेरा में जो हे किस हद तक आगे बढ़ना हवे, अउ हमर छत्तीसगढ़ के जउन संस्कृति हवे, ओला कइसे बचाना हवे, अउ कइसे ओला आगे बढ़ाना हवे, कइसे देश विदेश तक पहुँचना हवे, ये जो हे आप मन देखे हो अउ सुने हवो। अउ आप मन सोच सकथो कि सिर्फ 13 साल की उम्र म अतेक ज्यादा कला के जादू अपन अंदर में लिए हुए जो हे ये आगे बढ़त हवे, जउन ह बहुत ही गर्व के बात हवे। फिलहाल संगवारी हो, सब्बो गाना ला आप मन सुने हो, सब्बो गोठ बात ला सुने हवो। अब बारी आपके हवे कि आप मन कमेंट करो, अपन छत्तीसगढ़िया नोनी बर जो हे आप मन दू लाइन नीचे में जरूर लिखो कि कनक साहू ला लेके आप मन का सोचथो, एकर मन के गायकी ला लेके आप मन का सोचथो, अउ हमर छत्तीसगढ़ के जउन मान हवे, एला आगे बढ़ाए के उदिम के संग म एमन आगे बढ़त हवे, ते सब्बो जिनिस ला आप मन कइसे देखथो? आपके राय हमर लिए बहुत जरूरी हावे। त आप मन जो हे जल्दी जल्दी कमेंट करो अउ बताओ। संगे संग यहू बताओ संगवारी हो कि कौन से गीत जो हे सबले ज्यादा आप मन ला आज के ये पॉडकास्ट में सुंदर लगिस हावे। फिलहाल अभी के लिए जय जोहार संगवारी हो। उम्मीद करथन कि आप मन जो हे ऐसे ही मया दुलार हमर संग म बनाए रखहू, ताकि हमन जो हे अवइया बेरा म अइसना ही नवा नवा उभरते हुए कलाकार मन से आप मन के मुलाकात करावत रहिबो। जय जोहार।